हो गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे कोई, गावणिया ही गा दे। बहुत सुनने लायक रागनी होगी। क्या बताया? हो गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे कोई, गावणिया ही गा दे। हो गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे कोई, गावणिया ही गा दे। पूछा कि गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे कोई, गावणिया ही गा दे। पहली कली के द्वारा कौन कौन से प्रश्न उस शिष्य ने किए और क्या लिखा, सुनिएगा। हे रै बेमाता की मात बता दे, बेमाता की मात बता दे, सास बता दे गौरा की, शिव शंकर का गुरु बता फिर बात करूंगा औरां की। शिव शंकर का गुरु बता फिर बात करूंगा औरां की। फिर अष्टभुजी किसकी पुत्री जिन्ने करी सहायता चोरां की, उस साधु का नाम बता जिन्ने करी सवारी मोरां की। उस साधु का नाम बता जिन्ने करी सवारी मोरां की। हो गुरु जी, मन का भरम मिटा दे कोई, गावणिया ही गा दे। ओ गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे कोई, गावणिया ही गा दे। आइए, सवाल पूछे हैं कि बेमाता की मात बता दे और सास बता दे गौरा की। हाँ। शिव शंकर का गुरु बता, फिर बात करूंगा औरां की। अष्टभुजी किसकी पुत्री, जिसने करी सहायता चोरां की, और उस साधु का नाम बता जिसने करी सवारी मोरां की। मोरां की। हाँ। यही सवाल है। हाँ। आइए, करते हैं कोशिश किस तरह आइए, दीजिए उत्तर। हो गुरु ने ऐसा ज्ञान सिखाया, मन्ने खोले सभा में गाया। हो गुरु ने ऐसा ज्ञान सिखाया, मन्ने खोले सभा में गाया। भाई बेमाता की मात गायत्री, बेमाता की मात गायत्री। अनुसुईया सास है गौरा की। अच्छा। शिव शंकर का गुरु अंगीरा, बात करूं इब औरां की। ओए शिव शंकर का गुरु अंगीरा, बात करूं जिसने करी सहायता चोरां की, बालक नाथ इसे साधु, जिन करी सवारी मोरां की। हे बालक नाथ इसे साधु, जिन करी सवारी मोरां की। हो हर जिसने छह और चार का ज्ञान, उसकी शुद्ध हो जाती काया। ओ गुरु ने ऐसा ज्ञान सिखाया, मन्ने खोल सभा में गाया। दूसरी कली के जरा किस प्रकार से और कौन कौन से प्रश्न पूछे, अगर किसी को पता हो इनके उत्तर तो जरूर बताना, हाथ खड़े कर देना। तुम्हें पता है? आइए दूसरी कली में क्या बताया, सुनिएगा। हे रे उस लड़के का नाम बता रे, उस लड़के का नाम बता, जो ना माता के पेट पड़ा, बिना पिता के पैदा हो गया, बेमाता ने नहीं घड़ा। बिना पिता के पैदा हो गया, बेमाता ने नहीं घड़ा। हे रे लेते ही जन्म करी लड़ाई, ना कोई सन्मुख हुया खड़ा। किसकी सेना हरा दई उड़ै, देवलोक में जिक्र छिड़्या। किसकी सेना हरा दई उड़ै, देवलोक में जिक्र छिड़्या। हो गुरु जी अंबर में पहाड़ रचा दे, कोई गावणिया ही गा दे। ओ गुरु जी ऐसा ज्ञान सिखा दे, कोई गावणिया ही गा दे। न्यू कह दिया, उस लड़के का नाम बता जो ना माता के पेट पड़्या, हाँ। बिना पिता के पैदा हो गया, बेमाता ने नहीं घड़्या, और जन्म लेवते ही करी लड़ाई, ना कोई सन्मुख होया खड़्या, और किसकी सेना हरा दई, न्यू देवलोक में जिक्र छिड़्या। कौन लड़का था जो माता के पेट नहीं पड़्या? दो चारों को पता है, मैं सभी को बता दूं, ताली मार के बता दो एक बार, ताली मार दो, ताली। के बताया? हाँ! भाई उस लड़के का नाम गणेश, उस लड़के का नाम गणेश, जो ना माता के पेट पड़्या, गौरा माँ ने करी घड़ाई, बेमाता ने नहीं घड़्या। ओ गौरा माँ ने करी घड़ाई, बेमाता ने नहीं घड़ा। और जन्म लेवते ही करी लड़ाई, ना कोई सन्मुख हुया खड़्या। शिव की सेना हरा दई न्यू, देवलोक में जिक्र छिड़्या। ओ शिव की सेना हरा दई न्यू, देवलोक वाला, बाप के ब्याह में बण्या बिचोला, वो लड़का किसने जाया? कर असरों सी बरती देवता, कुण से युग जी मन्ने आया? ओ कर असरों सी बरती देवता, कुण से युग जी मन्ने आया? हे रे किसकी होगी हार बतावो, छिक्या नहीं भूखा ठाया। क्यों जल के कारण परले होगी, जब चौगरदे जल बरसाया। जल के कारण परले होगी, चौगरदे जल बरसाया। हो गुरु जी बेल धर्म की ला दे कोई, गावणिया ही गा दे। हो गुरु जी ऐसा ज्ञान सिखा दे कोई, गावणिया ही गा दे। तीसरी कली में सवाल हुए के बाप के ब्याह में बण्या बिचोला, वो लड़का कित तै आया? और कर राक्षस का भेष देवता, कौण से युग जीमण आया? किसकी होगी हार बतावो, छिक्या नहीं भूखा ठाया। क्यों जल के कारण परले होगी, जब चौगरदे जल बरसाया। आ रहे हैं जी सवाल, समझ में आ रहे हैं? उत्तर भी आ रहे हैं तो ताली मार दो एक बार जोरदार। अरे भाटी जी, हाँ। वही बाप के ब्याह में भीषम बिचोला, बाप के ब्याह में भीषम बिचोला, देवलोक ते चल आया। कर राक्षस का भेष गजानंद, सतयुग में जीमण आया। कर राक्षस का भेष गजानंद, सतयुग में जीमण आया। और अन्न देवता की हार हुई वो, छिक्या नहीं भूखा ठाया। जल परले में जीव रहे ना, मरता फिरे पिसाया। जल परले में जीव रहे ना, मरता फिरे पिसाया। हो रे इसा टेढ़े धर्म का लाया, मन्ने खोल सभा में गाया। ओ गुरु ने ऐसा ज्ञान सिखाया, मन्ने खोल सभा में गाया। आइए, अंतिम कली के द्वारा दादा लक्ष्मी चंद जी ने और क्या क्या लिखा, कौन कौन से सवाल लिखे, सुनिएगा। हे रे अपनी खुशी ते प्राण त्याग दिए, अपनी खुशी ते प्राण त्याग दिए। हे रे लड़की का चोला पाया, हुई जवान पड़ी जरूरत, पति मोल खरीदा ब्याह करवाया। हुई जवान पड़ी जरूरत, पति मोल खरीद्या ब्याह करवाया। हे रे किस तरियां तै उस लड़की ने एक पल में बेटा जाया, पति की सेवा करने लागगी, उस बेटे का सर तरवाया। पति की सेवा करने लागगी, बेटे का सर तरवाया। हो गुरु जी लख्मीचंद ने समझा दे कोई गावणिया ही गा दे। हो गुरु जी ऐसा ज्ञान सिखा दे कोई गावणिया ही गा दे। भाई मेंढकी ने त्यागे प्राण जब, मेंढकी ने त्यागे प्राण जब, उसका कारज सिद्ध हो गया। मंदोदरी रूप में जन्म लिया, फंस मोह में रावण मदे हो गया। मंदोदरी रूप में जन्म लिया, फंसे मोह में रावण मदे हो गया। और जबरन ठाई दहाड़ लगाई, ये जबरन ठाई दहाड़ लगाई। एक पल में अंगद हो गया। रण क्षेत्र में नाटी थी, कट्या शीश पुत्र का वधे हो गया। रण क्षेत्र में नाटी थी, कट्या शीश पुत्र का वध हो गया। हो लिया जगदीश गुरु तै ज्ञान, कपिल ने सारा भेद बताया। हो गुरु ने ऐसा ज्ञान सिखाया, मन्ने खोल सभा में गाया। हो गुरु ने ऐसा ज्ञान सिखाया, मन्ने खोल सभा में गाया। सोनोटेक कैसेट।